तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज बात करबो यार गुइयां पार्ट 2 के, जोकर कल सेकंड डे रही संगवारी, तो मैं देखे ल जा रहे हूँ, तो ओकर मोर का रिव्यू हरे, मोला पिक्चर कसन लगिस भाई। तो सबसे पहले बात कर लेथन यार अपन जो पिक्चर के हीरो मन के बारे में। तो हीरो यार अपन दिलेश साहू और अमलेश नागेश। बाकी जो पिक्चर के हिसाब से देख के लगत हे, तो मोला जो हीरो लगत हे संगवारी, वो हर यार अमलेश नागेश लगत हे। दिलेश साहू ह थोड़ा सा विलन के कैरेक्टर में दिखाए, थोड़ा सा निगेटिव ओकर कैरेक्टर में दिखाए। मानथम कि वो गला कुछ अच्छा काम में करे ल चाहत हे, ओकर गला सोच अच्छा हे। बाकी वो जो भी बात करन, वो हर अमलेश नागेश ला मारे ल चाहत हे, मतलब अपन बात कर लेथन कि यार वो विलन हरे बोल के। बाकी वो कुछ कंफर्म नहीं है भाई, अपन पिक्चर पूरा देखेन ओकर बाद ही पता ये नहीं चलत हे कि ये हर बोले तो विलन के कैरेक्टर में है बोल के। लेकिन थोड़ा बात कर लेथन संगवारी एकर स्टोरी के बारे में। तो स्टोरी यार बढ़िया है यार, नशा मुक्ति से संबंधित है। मतलब आदमी मन ओकर से पिक्चर ला देख के ये सीख लेही कि यार अपन ला नशा वशा नहीं करना चाहिए बोल के। तो पिक्चर यार यही संदेश देथे कि हमला नशा नहीं करना है। जो ड्रग्स, गांजा, वो जो भी एमन इंग्लिश दारू, देसी दारू, कुछ भी मतलब यार अपन ला नशा च नहीं करना है। पिक्चर के यही संदेश हरे। यहाँ पे यार मतलब अमलेश नागेश की स्टोरी है, बढ़िया लिखे, ठीक लिखे, एकर सोच बढ़िया यार अमलेश नागेश के। बाकी भाई थोड़ा ऑडियंस की नज़र से देखन ना संगवारी, तो थोड़ा सा मोला यार एकर जो स्टोरी है थोड़ा कमज़ोर लगत हे भाई। सबसे पहले एंट्री में जो जसन टाइप के अपन देखन ना दिलेश साहू के एंट्री होइस भाई, तो एकदम ताबड़तोड़ मस्त लगिस भाई यार, ओकर फाइटिंग वाइटिंग दिलेश साहू के सब एकदम तगड़ा लगिस। मानथम थोड़ा सा एक्टिंग में थोड़ा सा कमज़ोर है भाई दिलेश साहू हर। बाकी जितना भी ओकर एक्शन ना, एक्शन ताबड़तोड़ एकदम मस्त लगिस भाई। एक्शन हा एकदम मतलब कम से कम आधा घंटा तक तो यार मैं चिल्लाएम भाई थिएटर घर में यार, इतना एकदम खतरनाक एक्शन करिस, मजा आ गया। ओकर बाद भाई स्टोरी हा थोड़ा सा वो, जहाँ से वो दिलेश साहू के और जो अनिकृति चौहान के जो लव स्टोरी टाइप के एंगल ला दिखाए ना संगवारी, वहाँ से थोड़ा बहुत कमज़ोर लगिस। और थोड़ा सा यार बैकग्राउंड म्यूजिक भी भाई मानथम कि थोड़ा फर्स्ट सीन में ना भाई, जहाँ ओकर इंट्रो होइस ना भाई यार दिलेश साहू के, वहाँ पे ओकर म्यूजिक हा जो भी बैकग्राउंड में बजत रहिस वो मस्त लगत रहिस। बाद में भाई यार वही सेम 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 म्यूजिक ला सुनत सुनत थोड़ा यार बोरियत फील हो गए संगवारी यार, मस्त नहीं लगे ओकर बाद। और थोड़ा अमलेश नागेश के एक्टिंग के घलो बारे में बात करत तो अमलेश नागेश ला भाई यार जहाँ तक मोर ए हरे सोच हरे कि अमलेश नागेश के यार कॉमेडी जबरदस्त रथे। तो पिक्चर में यार ओसन टाइप के हमला अमलेश नागेश के कॉमेडी देखे ला नहीं मिले। जितना मैं उम्मीद करत रहेम ना भाई कि अमलेश नागेश के तरफ से अपन ला कॉमेडी देखे ला मिली बोल के। अमलेश नागेश के देख भाई यार ओकर फाइटिंग वाइटिंग मन मोला उतना ठीक नहीं लगे, बढ़िया नहीं लगे। बाकी कोशिश करत हे तो आदमी ला कोशिश करते रहना चाहिए, लेकिन अमलेश नागेश के मोला फाइटिंग ठीक नहीं लगे और थोड़ा सा एक्टिंग भी उतना कुछ एकदम प्योर एक्टर टाइप के फील नहीं होवत हे। बाकी अमलेश नागेश के कॉमेडी अगर रहतिस पिक्चर में तो और ज़्यादा जबरदस्त रहतिस। और स्टोरी ला थोड़ा सा भाई असन लगत रहा है कि ये पिक्चर ना भाई अमलेश नागेश के नोहे, दिलेश साहू के पिक्चर हरे टाइप के लगत रहा है भाई। अमलेश नागेश के रोल तो यार बहुत कमे जगह दिखात हे भाई, पावरफुल दिलेश साहू ला दिखात हे एमे। तो यार मोला थोड़ा सा अमलेश नागेश की स्टोरी वीक पॉइंट यही लगिस कि पिक्चर ना भाई यार अमलेश नागेश ऊपर ज़्यादा फोकस होना रहिस और दिलेश साहू ऊपर थोड़ा सा कम फोकस होना रहिस। और एक्शन ला भाई पिक्चर में अतिक एक्शन नहीं डालना है यार दिलेश साहू के गला, थोड़ा मेन मेन मन में थोड़ा स्टोरी उस्टोरी कुछ ट्विस्ट उस्ट डालतिस भाई। बाकी यार पिक्चर में भाई दिलेश साहू के एक्शन है संगवारी यार, अतिक ज़्यादा भी एक्शन भाई मोला तो ठीक नहीं लगे। दिलेश साहू के एक्शन मस्त रथे, यहाँ तक मैं भी मानथम। और थोड़ा सा गाना मन के घलो के बारे में बात करन तो गाना वही एक ठा गाना मस्त लगिस, तोरे नैना, वो नैना वाला यार, काने के बाली मा, वो वाला गाना बढ़िया है। बाकी जितना भी सॉन्ग हरे संगवारी और डाले हैं वो गाना मन तो ठीक नहीं है भाई। तो मैं यहाँ थोड़ा सा पिक्चर के क्वालिटी के बारे में बात करन तो क्वालिटी मस्त है, लेकिन यार थोड़ा एंटरटेनिंग पिक्चर हा थोड़ा सा नोहे संगवारी। थोड़ा ट्विस्ट उस्ट मन भी उतिक ज़्यादा नहीं है, मतलब पहले प्रिडिक्शन कर लेथन कि यार ये कि पिक्चर में का होने वाला है बोल के। लेकिन थोड़ा सा बात कर लेवन संगवारी, जो एकर बाद जो गुइयां 3 आने वाला है भाई, अरे गुइयां पार्ट 2 में यार एला एंड कर देना रहिस भाई, दूसरा स्टोरी फिर लगाते यार अमलेश नागेश। यही भाई गुइयां 2, गुइयां 3 थोड़ा मोला ठीक नहीं लगत हे संगवारी। बाकी ऑडियंस मन के का राय, ओमन देखथे, ओमन घलो बताथे संगवारी कि कसन है बोल के। तो थोड़ा सा बात कर लन संगवारी, ऑडियंस मन के ज़्यादा ही भाई निगेटिव रिव्यू आवत हे भाई, मतलब ज़्यादा झक ऑडियंस मन यार पसंद नहीं करत हे पिक्चर ला। अगर पिक्चर तगड़ा और ताबड़तोड़ रही भाई तो ऑडियंस मन जरूर ओला पसंद करथे। बाकी अगर स्टोरी उस्टोरी अगर ढंग से नहीं रही ना भाई तो ओला ऑडियंस मन पसंद नहीं करे। तो मोला भी यार ये पिक्चर ह उतना ठीक नहीं लगिस। बाकी दिलेश साहू के एक्शन या ताबड़तोड़ मस्त रहिस, अतिक बोल सकथन। मोला तो संगवारी यार, मैं गुइयां 2 देखेम तो ओकर से अगर मोला बेटर लगिस तो सुहाग ह लगिस भाई यार। जो लव स्टोरी, एक स्टोरी भाई यार मस्त है भाई। मानथों मैं फाइट सीक्वेंस उतना कुछ ताबड़तोड़ नहीं है, बाकी स्टोरी असन अपन सोचन ना संगवारी, अगर अपन ला पिक्चर देखे ला जाना है भाई तो सुहाग पिक्चर ह मस्त है भाई यार। बाकी गुइयां 2 असन थोड़ा बोरियत फील होवत है संगवारी। तो चला संगवारी यार, मोर आज के रिव्यू वीडियो असने अतकी रहिस। तो अगर बने बने लगिस यार तुमन से रिक्वेस्ट निपोर के लोग, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो यार, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।